लंबे बालन को ना है शौक, रखूं तेरे कहने सूं। तो मैं बिल्कुल भी सहूर ना है, तू अपने लोग है मार रही है। आ बहुत जोर से आवाज आ रही है, कहा होगो? कहा हो तो, मैं तैयार हो रहो, यो ने आते पीछे सु झाड़ू दी है। अरे बहू, ई मेरी डुबकरी को कदी कदार तो नहावे, महीना दो चार महीना में, तू या बात पे भी आ कूट रही है। आ बाप, तू कैसी बात न कर रो? बाप, तू कह तो सही रो है, पर दिक्कत ये है, जब से मेरी भाण आई है ना, यो बन्न थन्न डोल रो है। पहले तो यो सड़ी गर्मी में भी ना नहावे हो, और अब तो देख रोज नहावे। अरे घसीटा, यू सही कह रही है बहू। बाप, बात, बात। कहा बे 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 कर रो है, बता दे ना। आ मेरे डोकरा के, इन बात बात ने छोड़, कहाँ कहाँ राग में लगो पड़ो। ये ढोर डंगर बंध रहे, ना इनको दूध करो, ना काट करो, ना सानी हुई, ना पानी दियो, ये न जाके संगवा इनने। ओ बाप, मैंने इनको ठेको ले राखो है? ना, आग लगा दे इन ढोरन में। अच्छो बाप। बाप, मेरी माचिस में ना तिल्ली ना है, एक काम कर, तू ही आग लगा दे। तो मैं तो कदी सहूर ही ना आएगो, भाड़ में जाओ तम। मैं भी जा रही हूँ अपने गाम लू। जा, जा। हाँ, तू तो यही चाहवे मैं अपने गाम लू चली जाऊँ। हाँ, तू बहुत बढ़िया, हर बात पे कहे, "गाम लू जा रही हूँ, गाम लू जा रही हूँ", जावे है ना। अरे भाण, तू तो मेरे प्यारे जीजा के पीछे पड़ी रहवे। और जीजा तेरे पीछे पड़ो रहे। मो कुछ काम है, मैं बाजार लू जा रहा हूँ। अरे छोरी, ओ छोरी, अरे मेरा हुक्का कहाँ है? हाँ बाप। अरे मेरा हुक्का कहाँ ना? अच्छा, ऊ तो मैंने फेंक दियो। ऊ काहे फेंक दियो तने? मेरी छोटी बहन के धुआं से एलर्जी हुई है, मैंने फेंक दियो। तेरी इतनी हिम्मत, तने मेरा हुक्का फेंक दियो? अरे कहा होगो, कहा होगो? अपनी बहू से पूछ ले, मुझसे कहा पूछे? अरे कहा होगो री? कहा हो तो, मैंने बुड्ढा का हुक्का फेंक दियो। हैं? तैने बाप को हुक्का फेंक दियो तो शर्म ना आवे? बाप, याने ना या मारे फेंक दियो, क्योंकि या आँच वाच करवावे हो ना तू, या जोर पड़े हो। सही कह रहो बेटा, कूट दे यार। ए जीजा, धुआं ते मेरे एलर्जी होवे, या मारे मेरी भाण ने ना हुक्का फेंक दियो। आ, सही करो तने, सही करो। आ बाप, हुक्का हुक्का बेकार रहे, इनसु कैंसर हो जावे। आ मेरी डुअकरी के, आ पहले तो तू बहू ही बहू को गुलाम हो, अब तो तू सालिया की सारी बात ने मान रो। आ बाप, ऐसी बात ना जैसी तू समझ रो। मेहमान है, मेहमान की इज्जत तो करनी पड़े। अच्छा, मेहमान है तो रुक जाओ, मैं भी ना एक मेहमान लेकर आ रहा हूँ, फिर देखूंगा तमन्ने, तम कितनी इज्जत करो। मेहमान? कौन सा मेहमान ला रहे तेरो बाप? दूसरो ब्याह कर रहा हूँ मैं, जब तमने पता लगेगी। ब्याह करेगो? ए बाप, तू समाज में, बिरादरी में हमें कहीं मुंह दिखाने लायक छोड़ेगो ना छोड़ेगो? अच्छा, जब तैने ब्याह कर लियो जब तो तुल कोई दिक्कत ना, अगर मैं कर लूंगा तो तुल दिक्कत हो रही है। ए बाप, कैसी कैसी बातें न कर रहा हो? मेरा तो पहला ब्याह, ये तो होना ही हो, और तू दूसरो ब्याह करेगो, वो भी बुढ़ापे में। सुन रे रे लाला, मेरी बात है, उम्र 55 की, दिल बचपन को। नू बताओ, टाइम पे तम मोलू रोटी ना देओ, हुक्का तम मेरे उठा के फेंक आओ, और जब मेरे कोई हारी बीमारी हो, नू एक बार भी ना पूछो कि बाप तेरा कहा हो रो। ब्याह करूंगा ब्याह, और ब्याह करके लाके ने वापस जब तहारी खाल खिंचवाऊंगा, खाल। तू अगर हमारी खाल उतरवावेगा ने, तो हम भी ना वाके बालन ने उतार लेंगे, वा गंजी कर देंगे, गंजी। अच्छा, तो मैं देखूंगा, तम गंजे होगे कि ऊ गंजी होएगी। अरे सालिया, तू रो काहे लू रही है? अरे तू रो मत, मैं तो रोतो ना देख सकूं। ए जीजा, मैं रो ना रही, मैं प्याज काट रही हूँ। अच्छा, मैं यही सोचूं, दुनिया रुवाने वाली ये कद सु रोन लगी? कहा कह रहे हो जीजा? कुछ ना, मैं नू कह रहा, तू अभी और रहेगी नहीं? अरे जीजा, मैं तो कल चली जाऊंगी। तू कल चली जाएगी तो मैं क्या करूंगा, तेरी याद जब आएगी तो मैं। जीजा, तेरी आवाज ना बहुत चिड़ी है। सच में? ए जीजा, ये तो मजाक की बात है, घरे तो जानो पड़ेगो ना। तो एक तरीका बताऊं, तो घरे जानो ही ना पड़ेगो। जीजा, बता कहा तरीको है? तो या बात की तो पता होएगी, साली ना आधी घरवाली रहे। हाँ जीजा, या बात की तो मुझे पता है। तो आधी काय लू रहे, पूरी बन जा। ए जीजा, तू कैसी बात ने करे? कहा गलत कह रहा हूँ, निकाह पढ़वा ले, पूरी बहू बन जा। ओ जीजा, तू होगो पागल, मोसे मत करे ऐसी बातें। तो बात मत करे, तू ब्याह ही कर ले मोसू। अरे बेटा, टेंशन मत ले, या को ब्याह तो न याही घर में होएगो। आ बाप, तू कितने एक अच्छो है। हाँ, इतने अच्छा हूँ बेटा, पर ने तोसू ना हो से, मोसू होएगो। आ बाप, तू कैसी बात न करे, तू मेरी सालियां सु ब्याह करेगो? अच्छा, तू तो कर सके अपनी सालियां सु ब्याह, मैं ना कर सकूं? तू तो दो दो ब्याह कर लिए, मेरो एक भी ना होण दिए। आ बाप, तू अपनी उम्र है तो देख ले, मुंह में तेरे आंत ना, पेट में तेरे दांत ना, कबर में तेरे पैर है, तू करेगो ब्याह? अरे अभी मेरी उम्र कहा, तोसू तो मैं 5-7 साल छोटो ही होऊंगो। तेरे तो बकरा की सी दाढ़ी लड़ रही है नू, और मेरे तो कुछ भी ना, अभी लिकड़ भी ना रही, एक भी ना आई। आ बाप, कैसी बात अन्ने बना रहा हो? या उम्र में ना तेरे कोई कुतिया भी ना लखाएगी। कुतिया की तो बेटा मुझे पता ना है, अबर तेरी साली जरूर पट जाएगी। करूंगा मैं तो ब्याह, मेरी पोंछ उपाड़ ले। तू ब्याह करनो कर ले, हमारी नाक कटवा दे, पर मेरी सालियां मही मत देखियो। अच्छा, जब तू या के पीछे पड़ रहे है, जब तो कोई बात ना है, मैं कोई जबरदस्ती करूंगा? मैं तो राजी राजी करूंगा। ओ ओल्ड मॉडल, ओ सेकंड हैंड, मैं तम से ब्याह करूंगी? मैं तो कोई टकाटक से ब्याह करूंगी। अरे सालिया, देख, तोलू स्पेशल जामण लाया हूँ, ले खा ले। कैसे हैं? मीठे। हाँ, मीठे हैं ने। कटी सेब का फोन। आ बाप, तू यहाँ ना कुछ भी दे दे, तोसू ब्याह तो जब भी ना करेगी, ब्याह तो छोड़, तोसू प्यार भी ना करेगी। अरे बेटा, तुम्हें यही तो अकल ना है, प्यार करने की कोई उम्र ना रहे। सही कह रहा है। अरे तू छोड़ या है, जामण खा ले। हैं, ये तो खट्टे हैं। अभी खट्टे हो गए, जा रहा हूँ मैं तो। ए घसीटा, का होगो, काई लू मुंह उतार रखो है? अरे कहा बताऊं, वो बाप है ना, बता तेरी भाण ए आईफोन, आईफोन दे रो। का? आईफोन? बाप ने तो आज तक मोए बटन वालो फोन भी ना दिवायो। अरे तो काई लू दिवाएगो, वाई लू दिवाएगो। तू मेरी बहू है, वो वा की होने वाली बहू है। हाय अल्लाह, बाप पागल होगो लगे, मेरी भाण सु ब्याह करेगो, वा कितने छोटी है। चल बाप सु बात करेंगे। हेलो, इरशाद, अरे तेरा जिजमान बोल रहा हूँ। हाँ, अरे ब्याह हो रो मेरो, बढ़िया तरह वा कर दे, कहाँ कहाँ होवे, जासु मलूक सो लगे एकदम चमचमातो। अरे जो बूढ़े के भी जवान कर देवे। हाँ, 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 वो फेशियल ही कर दे। ओहो, अब मेरी डोकरी के हम आएंगे तेरी दुकान पे, ही ना जा घरे। ए बाप, तू कुछ भी करा ले, रहेगा तो तू बूढ़ो को बूढ़ो ही। और कुछ बात तो मैं जानू ना हूँ, अपर तोसु भी जवान बहू आ जाएगी मेरी। जब मेरी बहू जवान तो मैं जवान। ए बुड्ढा, तोलू शर्म ना आ रही, मेरी छोटी भाण सु ब्याह कर रो है? जब वा शर्म ना हारी तो मो काई लू शर्म आती। अरे बाप, कुछ तो शर्म कर ले, कुछ तो शर्म कर ले, या बस्ती समाज में बोलने लायक ना रहेंगे हम। ए मेरी डोकरी के, कोई मैं गलत काम कर रहा हूँ? मैं कोई अनोखो काम कर रहा हूँ? वा हमारे देख ले, वा जब परली हाल देख ले झांक के, जल्लू जाके देख ले। अब के तीसरी है, नौ बालक पहली सु, सात अब की सु हो गए, और फिर कर लूँ तैयार। ए बुड्ढे, तू तो माने ना है, मैं अपनी जाके भाण ए समझाऊँ, ऊ समझ जाएगी। ठीक है, जा समझा ले, जो तमन पे हो ना वा कर लियो। ई ब्याह तो होके रहेगो, क्यों भीजे कमला खड़ी खड़ी मेरी छतरी के नीचे आ जा। ओ बाप, ये कहा कर दियो तैने? कर तो कहा, मैंने निकाह पढ़ा लिया सु, ब्याह कर लियो। आ बाप, दुनिया कहा कहेगी, 55 बचपन। कहा कहेगी हमें दुनिया? प्यार करे करे ब्याह कर लियो। अच्छा, तो यूं ही मिलो ब्याह कर लूं? अरे हम में कांटे लग रहे के? मेरी भाण अभी जिंदी है, मरी ना है, तो सु कैसे हो जाएगो मेरो ब्याह? दो दो ब्याह करेगो मलूक। तो या को कौन सो पहलो ब्याह है? या को भी तो दूसरो ब्याह है। और या की उम्र तो देख ले। बाप की तो बहू मर गई, या म्हारे कर सके ब्याह। तेरी बहू तो जिंदा है, तब भी सालियां पे लाइन मारता फिरे। सही कह रही भाण, तू सही कह रही है। हाँ मेरी डोकरी की, तू भी सही कह रही है, यू भी सही कह रही है, और यू बाप भी सही कह रहा हो, मैं ही गलत हूँ। हाँ मेरी डोकरी के, तू ही गलत कर रहो। तो पता, जब तेरी बहू जिंदी है ना, तेरो वा की बहन से ब्याह हो ना सके, काई भी कीमत, बिल्कुल शरीयत के गलत है। अरे ब्याह कौन कर रो? मैं तो सालियां सु मजाक करे करो। सालियां सु मजाक भी ना कर सके के? सालियां सु मजाक तो कर सके। अच्छो, मजाक करे करो, मेरा मुंह मत खुलवा। अरे बेटी, या लो मत समझा, या के मेरी डोकरी के समझ में बिल्कुल ना बैठेगी। यू तो ना अपनी सालियां के चक्कर में आंधो होगो, बिल्कुल आंधो। एक हद रह करे सालियां से भी बातचीत करने की, तैने सारी हद ही पार कर दी। याही वजह से ना मैंने तेरी आंख खोलन लू, मैंने यू कदम उठायो। सही कह रहो बाप, मेरी आंख खुल गई। बेटी, अब तो ठीक है ना? अरे कहा कर रहे हो तम, वो समझ ही ना आ रही। बेटा, तेरे समझ में ना आ सै, तोलू सारी बात ने मैं बताऊं। ए बाप। हाँ बेटी, कैसे रोती आ रही है? कहा बात होगी? ए बाप, का बताऊं, या घसीटा मेरी भाण के हाथ धो के पीछे पड़ो है, हाथ का पूरा नहा धो के पीछे पड़ो है। वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहि अलीयुल अजीम। ए बहू के होते हुए और फिर सालियां पे डोरा डाल रो। ए बाप, मैं कहा करूं, यही तो बात है। ऐसा हुआ तो मैं तो मर जाऊंगी। अरे बेटी, तू टेंशन मत ले, मैं देखूंगा जो कुछ बात है। जा तू। या घसीटा ने, या मैं देखूंगा। मैं या को बाप, बाप, और मेरो नाम है कुद्दड़, और मैं काम करूं कुद्दड़। अब होऊंगा कुद्दड़। अच्छा बाप, ई नाटक हो? देख बेटा, अब के तो हुई नाटक। अगर तैने अपनी बहू के होते हुए काई पे नजर डाली इत बितलू, तो या काम है मैं सच्ची माच कर गिराऊंगा। ना ना बाप, याही काम है मत करियो। हट रे गल। अरे बेटी, हारे थके पड़े, जाके ना बढ़िया से सत्तू बना ला। चीनी थोड़ो सो तेज राख, मीठो बढ़िया लगे मुझे।